आह, का भाई का निमक कम बा? ना मिर्च तेज बा? हम्म, सब्जी खराब बा? ना तो तो काहे दही जमौले बानी? का कहे के बाद कहत काहे निको काहे बुझावल बुझाओ तर रोज थाली साफ कर देत बानी, एगो निमन कहे में लाज लगता? कह दी कि अच्छा बनल बा, निमन बनल बा, खराब बनल बा, कह दी। कुछो तो कही। अरे हम थाली साफ कर देत बानी तो तड़का बुझाता वही से तरह बुझ जाए के चाहिए। होटल में जाके रिव्यू देली तो ठीक बा, आज घर में बनावल मिलता तो बोले में चुप्पी साध लेत बानी। ढेर तारीफ कइला से नु मन बिगड़ जाला। कितनो कुछो कहा, रउआ जैसा आदमी से कबो कुछो तारीफ ना निकली। एक दिन खाना बनाना बंद कर देम ना तब पता चली। अरे ऐसा जुलूम मत करी हो तो हम भूखे मर जाए। अच्छा, खाना बनावल जरूरी बा, खाना बनावल बारी ना। तो काम करा अभी सब बहस बंद करा खाए दो चुपचाप हमरा के। रुकी। oh, no! जाए के पहले कुछो कहे के बा। हाँ टिफिन में दे दा। आज टिफिन ना बा। ठीक बा। हेलो हेलो, का हाल बा हो? ठीक बानी। फिर से जीजाजी तारीफ करे बिना निकल गई बानी। मत पूछा का बोली। ये आदमी खाना खा लेला, थाली चटकर देला और कुछो मुंह से निमन ना निकलेला। अच्छा कोनो बात ना, अब हमरा से खाना उना ना बनी, दिमाग खराब हो गया बा। ठीक बा, आज खाना ना बनाई, हम भेजवा दें। अच्छा ठीक बा। हा प्रियंका, अरे आज तो बहुत थकान हो गई हो। आज तक गजब खुशबू फैलल बा। का बनौले बड़ी बड़ा मस्त खुशबू आवता। इतना दिन से खाना बनावतिया कबो एकर बड़ाई न कैनी। आज इनकर बड़ाई के ऐसन पुल बांधब कि खुश हो जाइए। अब हमारा से रहल लेके जा, चलो देखल जाए का बनल बा। आज का बनौले बड़ू, खुशबू के मारे एकदम भूख बढ़ गई बा। खा के बताई। अब बुझावल मत बुझाओ, का बनौले बताओ कहीं लिखू। देखी देखल जाओ का बनौले बड़ू। वाह, मुर्गा चावल, मजा आ गई हो। खाली वाह, मजा आ गई, गजब। मजा आएगा ना भिड़ो। तो चमत्कार बा, बड़ा मजा आ गई भाई। आज तो मसालो बोलता। वाह, अच्छा आज आज हम खाना नहीं खा, अनुभव कर रहे हैं। वाह, कितना बढ़िया खाना बनौले बड़ी, बोले का मन नहीं करत, खाए दे हमरा के। प्रियंका सच बताओ, ई खाना तू बनौले बड़ी? काहे? काहे कि आज तो इतिहास बन गए। इतना बढ़िया, मजा आ गई, गजब खाना बनौले रहलू बा। सच? हाँ, मन करता जो खाना बने ओकर हाथ चूम ली। रुको जरा सबर करो। मजा आ गई, ऐसा बढ़िया खाना तू बनौलू है। हम तर बड़ाई करे में इतना दिन से कंजूसी करत रही। आज के खाना ना हम न बनौले रहते, आज के खाना शांति बनौले रह। जाई कहाँ?
शांति के हाथ चूम ली। अरे हम बुझनी कि तू बनवले बाड़ू। इतना दिन से हम एक कहले तारीफ ना कनी तो हम सोचिए बड़ी तारीफ कर दी। हमें का मालूम रहे कि यही बेरा तू शांति से खाना मंगाओ तरू। इतना दिन से हम बनौली है तो कबू तारीफ ना, और आज शांति बोले तो वाह वाह। अब हम रोज तारीफ करब, बस दिन में 3 हाली करब। बस हम 24 घंटा तार तारीफ करब। बस। अच्छा हम लिख के देतनी, हम दिन में 1-1 घंटा पर तार तारीफ करब। अब मान भैया घर वाली के खाना के डेली 5 गो स्टार दी, तो घर वाली राव स्टार बदल दी।